जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, अभी की रिपोर्ट में आप सबके बीच दबंग स्टार खेसारी लाल यादव से जुड़ल बहुत ही बेहतरीन खबर लेके आई बनी। खास खबर बा, आप सबके जानल भी जरूरी बा। जी हाँ भैया, आप सब टाइटल देख लें हो, हम आप सबके बता दी, सारा कुछ एक्सप्लेन करे वाला बनी। आप सब जरूर वीडियो के लास्ट तक बन रहे। जी हाँ भैया, आप सब बता दी, खेसारी लाल यादव के शूटिंग के दौरान भइल पिटाई। जी हाँ भैया, टाइटल आप सब पढ़ लो के। जी हाँ भैया, एकदम बिल्कुल सही बा, लेकिन शूटिंग के दौरान न कि रियल। जी हाँ भैया, शूटिंग में वैसा सीन देवे के रहे, यही से खेसारी लाल यादव के पिटाई भइल और उस सीन के कैप्चर कइल गइल और उ बतौर बहुत जल्द आप सब सीन देख पाए। जी हाँ भैया, आप सब यूं समझ जाए कि फिल्म में फाइट सीन होला, जोन की बचा बचा के फाइट होला, ब्लड उलड जोन भी आवेला उ सब फेक ब्लड होला। जी हाँ भैया, तो उस शूटिंग जोन होला आप सब फिल्म में जब देखे नहीं तो लगेला रियल में फाइट भइल बटे, रियल में पिटाई भइल बटे, रियल में ब्लड आइल बा, खून आइल बा। लेकिन आप सबको बता दी, वही तरह के सीन एक फिल्माओ के रोला, जोन की बतौर कैमरा में कैप्चर करे के रहे, जन्म खेसारी लाल यादव के पिटाई होत रहे और खेसारी लाल यादव कपड़ा उपड़ा फट जाए पिटाई के चलते और ब्लड वगैरह सारा निकल जाए सर से, देह से। जी हाँ भैया, वैसने सीन फिल्माओ के रहे और कैप्चर करे के रहे, जना खातिर सेट पर यानी शूटिंग के दौरान पिटाई भइल और कपड़ा उपड़ा फराइल और ब्लड फेक लागल, जौना के वजह से लागे ताकि पब्लिक के कि सही में पिटाई भइल। जी हाँ भैया, आपसे बता दी, एक शूटिंग खातिर शूटिंग के दौरान पिटाई भइल, जोन की एक फ्रेम में कैप्चर करे के रहे कैमरा में। जी हाँ भैया, पूरा खुलासा कर दी, खेसारी लाल यादव की एक आगामी वीडियो सॉन्ग आवल बा, जना गाना के बोल बा एक्शन से भरपूर। जी हाँ भैया, बहुत जल्द वीडियो सॉन्ग आवल बा, 2-3 दिन में रिलीज डेट भी आ जाए और शायद 2-3 दिन में वीडियो सॉन्ग भी आ जाए, जोन की एसआर के म्यूजिक यूट्यूब चैनल के माध्यम से। जौना गाना में खेसारी लाल यादव और चांदनी सिंह नजर आई, बतौरी जोड़ी एक बार फिर से नजर आई गाना के माध्यम से, एक्शन से भरपूर। जौना गाना के कोरियोग्राफी कैले बने आर.डी. रामदेवन जी। जी हाँ भैया, आर.डी. रामदेवन जी ये गाना के कोरियोग्राफर बनी और आप सबके बता दी, बहुत ही जबरदस्त एक लेवल के वीडियो सॉन्ग शूट भइल बा, जोन के आप सबके देख के बहुत ही मजा आई। जी हाँ भैया, एक्शन से भरपूर गाना, एक बहुत ही जबरदस्त गाना के शूटिंग भइल बटे। जब वीडियो सॉन्ग आई तो आप सब बतौर देखम और वो वीडियो में खेसारी लाल यादव पिटाई हुई, ऐसा सीन आप सबके देखे के मिली और ओकरा बाद आप सब डिस्प्ले पे तस्वीर देखत नहीं, यही तरह के लोग वीडियो सॉन्ग में बतौर आप सब देख पाए। तो जी हाँ भैया, शूटिंग के दौरान इशारा कुछ भइल ताकि शूट करे के रहे। जी हाँ भैया, तो ये गाना एक लेवल का बहुत जल्द आवल बा। आप सब बताई भैया, ये गाना के कितना इंतजार बटे, जबरदस्त कितना धमाल मचाई, जरूर कमेंट करके बताइए। चलते चलते वीडियो के लाइक करिए और ज्यादा से ज्यादा वीडियो के दबा के शेयर करिए। फिर से आ रहा हूं बहुत जल्द नया खबर के साथ।